एक ॿी अहम ख़बर खां खे आगाह कयूं पिया। सिंध हाई कोर्ट में गुम थियल शहरियुनि जी बाज़ियाबीअ बाबति मुख़्तलिफ़ केसनि में अॻु भराई थी आहे। 1 साल खां गुम शहरी ज़ैद शाह पारां पाण मुरादो अदालत में पेश थी वियो आहे। अदालत सैयद ज़ैद शाह ऐं शेख बिलाल जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तूं उकलाए छॾियूं आहिनि। शहरी इमरान गुल ऐं हबीब ख़ान जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तनि ते रिपोर्टूं तलब कई वयूं। अदालत जो गुम थियलनि जी बाज़ियाबी लाइ सूबाई टास्क फोर्स ऐं JIT ठाहिण जो हुकुम ॾिनो वियो आहे। सिंध हाई कोर्ट में गुम थियल शहरियुनि जी बाज़ियाबी बाबति मुख़्तलिफ़ केसनि में अहम अॻु भराई थी आहे। अहम ख़बर खे ॾियूं पिया। 1 साल खां गुम शहरी ज़ैद शाह पाण मुरादो अदालत में पेश थियो। अदालत सैयद ज़ैद शाह ऐं शेख बिलाल जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तूं उकलाए छॾियूं। एक भेरो ॿीहर खे आगाह कयूं पिया। सिंध हाई कोर्ट में गुम थियल शहरियुनि जी बाज़ियाबी बाबति मुख़्तलिफ़ केसनि में अहम अॻु भराई थी आहे। 1 साल खां गुम शहरी ज़ैद शाह पाण मुरादो अदालत में पेश थियो। अदालत सैयद ज़ैद शाह ऐं शेख बिलाल जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तूं उकलाए छॾियूं। शहरी इमरान गुल ऐं हबीब ख़ान जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तुनि ते रिपोर्टूं तलब कई वियूं। तफ़सील मालूम कंदासीं कराची मां आवाज़ जे रिपोर्टर आमिर सुप्रो खान। जी आमिर, छा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। गज़ारा बिल्कुलु सिंध हाई कोर्ट में जेके गुम थियल माण्हू आहिनि उनजी ॿुधणी थी आहे। उन में अॻु भराई थी आहे। 1 साल अॻु गुम थियल सैयद ज़ैद शाह पंहिंजो पाण अदालत में पेश थियो आहे ऐं शहरी बिलावल गफ़ार पुलिस केस में घुरिबल हुयो। बिलावल गफ़ार गिरफ़्तार सेंट्रल जेल मोकिलियो वियो। अदालत ज़ैद शाह शेख ऐं बिलावल जी बाज़ियाती बाबति जेकी दरख़्वास्त हुई उहा उकलाए छॾी आहे। शहरी इमरान गुल हबीब ख़ान जेके हुया उहे बि गुम थी विया हुया। अदालत IG सिंध ऐं ॿियनि इदारनि खां 6 हफ़्तनि में रिपोर्ट तलब कई आहे त जेकी बि गुम थियल माण्हू आहिनि उन्हनि खे अदालत में पेश कयो वञे। अदालत गुम थियल शहरनि जे लाइ जेको आहे सूबाई टास्क फोर्स ऐं JIT ठाहिण जो बि हुकुम ॾेई छॾियो आहे। जी ठीकु आहे आमिर सुप्रो, अपडेट करण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।